बैठवा देखो जर गेलै। लबना तो खाली हो गलो है, छेदवा में जा रहे है खाली। देखो आ की के जोगाड़ है, गम हो जा रही है। कमेंट करके फटाफट बताओ एरा की कहल जाए। घोरौरा आलू के घोर्रा लगलो है और लबना में आलू डाल के हड़िया में जी, हड़िया घेला जे कहो लोथू तैयार कर रहलखिन है। कितना देर लगेथिन की लोथू? अरे कितना देर में पकते हलवा जी? अभी टाइम लगतो, 10-15 मिनट लगते नहीं। एकरा में निमका हको, एरा जरी साइड में अभी पक गेलो हो, हो गेलो एक आध घंटा। अब उखाड़ के अब चलते जी। बैठवा देखो जर गेलै। लबना तो खाली हो गलो है, छेदवा में जा रहे है खाली। पक गेलै आउ की। आलू को मजा, शुद्ध देहाती आलू गर्मा गर्म सोना चलते आएगी। आलू के बिछौना है औंधा के, एकरा पर उझल के जे है से कि आनंद लेवल जेतै। की रे चलवा खेमी अलुआ रे? कै आलू खेमी बताओ? निकाल कैसे हथवा से पकड़ जा तो न बाबा जी। हाँ सीझलो होत न त नहीं सीझती किसी। निकाल रहा ओने साइड में रखा ना। ऐसे ले लो तो गमा गमा आलुआ नियर धमका को तो की चले जी। हाँ जी चलो ना को जी चलो उछला था उजला उजला लो जी। खा हो ना जी। हाँ बनवेबे फिर तो खा हो का तू खा ला। हाँ है ना वो निमका तू देखो गंदा का बिछौनवा पर एक नंबर हो गया तो आओ की चाहे। इतना साफ आलू है, वह देखो कुछ आ गए, इतना सीज गए नहीं तो अब जर गेले। बाबू रे एगो कुछ ले अरे फिर रख दी है तो रख रहा तू, हम दो चार गो लेबो तो बाकी तू करा जी लबानमा न जी। हां लबानमा लबानमा रखने देबी ते एक नंबर पकड़ो हलो तू आवा ना एकदम रंग में है को। देखो जी झाड़ पोछ के खाओ जतै। अब वीडियो देखिए तो हानि बना के अपने अब खैबो पहले। अरे चुन चुन के देलियो है। हां जरलका आलुआ के बातें अलग हुआ है, सोना रहा है ना।